नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। देश में लोकसभा चुनाव चल रहल बाटे और ये चुनावी सरगर्मी के बीच प्रचार प्रसार भी तेजी से चल रहल बा। 2 चरण का मतदान संपन्न हो गईल बाटे और तीसरा चरण का तैयारी बाटे। आपको बता दें कि समाजवादी पार्टी के प्रत्याशी डिम्पल यादव कड़ाके की धूप में इस समय मैनपुरी में घूम घूम के प्रचार प्रसार कर रहल बाड़ी और जनसभा के संबोधित करत समय जम के बीजेपी सरकार पर निशाना भी साध रहल बाड़ी। एही क्रम में एगो जनसभा के संबोधित करत समय बीजेपी सरकार पर निशाना साधत हुए कहली कि पूरा प्रदेश और देश का हालत बाटे, कहीं पर न नौकरी बाटे और न ही रोजगार बा। नौकरी ये लोग ना दे, काहे कि लोग भली बात समझ रहल बा कि अगर नौकरी देवे के पड़ल तो आरक्षण देवे के पड़ी, जौन संविधान में लिखल गईल बाटे ओके लागू करे के पड़ी। तनी आप सब भी सुनी कि डिम्पल यादव का कुछ कहली है कि आज युवाओं की पूरे प्रदेश और देश में क्या हालत है। कहीं पे नौकरी और रोजगार नहीं है। नौकरी ये लोग देंगे नहीं, क्योंकि ये भली भांति समझते हैं अगर नौकरी देंगे तो कहीं ना कहीं आरक्षण देना पड़ेगा, संविधान में जो लिखा गया है उसको लागू करना पड़ेगा। लेकिन अगर आप नौकरी नहीं देंगे तो कहीं आरक्षण नजर नहीं आएगा, कहीं हमको हमारा संविधान के माध्यम से जो न्याय मिलना चाहिए वो नजर नहीं आएगा। और इसी के साथ ये लोग रिक्त पद जितने भी हैं सरकारी, उनको भरने का कोई काम नहीं कर रहे हैं, ना ही इनकी कोई चेष्टा है काम करने की। आप सब सुननी कि डिम्पल यादव द्वारा का कुछ कहल गईल बाटे, कौना तरीका से बीजेपी सरकार पर निशाना साध रहल बाड़ी और एक साथ ही साथ जनता के बीच आपन संदेश भी पहुंचा रहल बाड़ी। खैर, डिम्पल यादव के बात पर आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।